जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। छत्तीसगढ़ के सबले बड़े बजट पेश करे के तैयारी, चुनावी साल बर बजट ऊपर मंथन, जनता ले जुड़े नया योजना के फोकस। पीएम मोदी गुजरात के वलसाड म आज सभा ल करही संबोधित। छह राज्यन के सात विधानसभा सीटन बर उपचुनाव के आज आही रिजल्ट। अमेरिका के फिलाडेल्फिया म बार के बाहर अंधाधुंध फायरिंग, 10 लोगन ल लगिस गोली। उत्तराखंड के देहरादून, उत्तरकाशी अउ टिहरी म लगिस भूकंप के झटका। आज हिमाचल दौरा म रही गृह मंत्री अमित शाह, तीन रैली ल करही संबोधित। यूपी, बिहार संग छह राज्यन के सात विधानसभा सीटन बर हुए उपचुनाव के काउंटिंग होइस शुरू। ट्विटर ह ब्लू टिक बर 8 डॉलर वाले प्लान के आईओएस यूजर बर करिस शुरुआत। राखी सावंत ह शर्लिन चोपड़ा के खिलाफ दर्ज कराइस शिकायत, आपत्तिजनक टिप्पणी करे के लगाइस आरोप। मैसूर म 83 साल के रिटायर्ड इंटेलिजेंस ब्यूरो के अधिकारी के होइस हत्या। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।